संगवारी हो, हमन के छत्तीसगढ़ ह कतना सुग्घर हे, कतना अच्छा संस्कृति हे, कतका अच्छा हमन के बोली भाखा हे, कतका अच्छा मिठास हे। मोर भाखा संग दया मया के सुघर हवे मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। एमा छइहां बमलाई देवी, मान बरत गोररइया हे। देवता धामी राजिम लोचन, सोमनाथ जस भुइयां हे। एमा हावय भोरमदेव जस, एमा हावय भोरमदेव जस, तीरथ के परिताप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। लेकिन ये हरे हमन के कल्चर, ये हरे छत्तीसगढ़िया के बोली भाखा। छत्तीसगढ़ के बोली भाखा में एक मिठास, एक गाना में एक रस हे, ठीक है। लेकिन अभी के जो बेहुदा सिंगर हे, छपरी सिंगर हे, तेमन छत्तीसगढ़ के कल्चर ला सफा डुबा के रख दे हे। छत्तीसगढ़िया हंव सबले बढ़िया हंव वाला जो डायलॉग हे ना, ओला हमन कभू नहीं कह सकन, अगर असने छत्तीसगढ़ हमन के आगे जाही त। ये हिसाब से जो अभी चलत हे, एमन के जो लात हे, एक के बाद एक, एक ठो गाना के विरोध नहीं कर सकेन, दूसरा गाना रिलीज कर देथे एमन घटिया। बतावा, त एमन अपन आप ला कब छत्तीसगढ़िया हंव सबले बढ़िया कह सकही? कभू नहीं कह सके छत्तीसगढ़िया हंव सबले बढ़िया हंव। एमन सिर्फ कह सकही छत्तीसगढ़िया हंव सबले घटिया हंव। एमन वही छत्तीसगढ़िया हवय, सबले घटिया हवय। त गाना अगर अच्छा लगिस होही कविता दीदी के संगवारी हो, त वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करिहा।